नमस्कार। बारा जिले के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल नवासी मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.radiobadal.com। ऐसे ही सरलाही जिले के गुड़िया में रहल धड़कन एफ एम 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट ऑनलाइन के www.धड़कनfm.com नेपाली पात्रों और हमरो पात्रों में एक साथ प्रसारण हो रहल बादल खबर में स्वागत करता हम नूर आलम बादशाह। कलैया बाजार व्यवस्थित करेला खटल नगर प्रहरी या व्यापारी बीच झड़प भइला पर एक नगर प्रहरी गंभीर घायल भइल बानी। कलैया हाट बाजार में व्यापारी नगरपालिका से उपलब्ध करावल जगह में व्यापार न करके सड़क हाप के सामान रख के व्यापार कैला पर सर्वसाधारण के आवे जाए में समस्या होखे लगला बाद कलैया उप महानगरपालिका दुकान हटावेला नगर प्रहरी खटैले रहे। अवरोध हटावेला नगर प्रहरी काम शुरू करे लगला बाद व्यापारी अवरोध सृजना करे के खोजला पर व्यापारी या नगर प्रहरी बीच झड़प भइल रहे। व्यापारी के पिटाई से नगर प्रहरी उज्जवल यादव गंभीर घायल भइल नगर प्रमुख विनोद शाह बतैनी। यादव के तत्काल प्रादेशिक अस्पताल कलैया ले गेला में उतहा उपचार होके न सकला पर थप इलाज के खातिर बीरगंज भेजल गए अस्पताल के अहबा प्रदीप यादव बतैनी। यादव के छाती में चोट लागल अस्पताल प्रशासन जनैले बाटे। यही बीच नगर प्रमुख शाह अस्पताल पहुंच के घायल भइल नगर प्रहरी के अवस्था बुझले बानी। नगर पालिका के निर्णय कार्यान्वयन करेला खटल नगर प्रहरी ऊपर भइल आक्रमण के घोर भर्त्सना करत दोषी के कार्रवाई करावेला कड़ा कदम चाले के वहाँ बतनी। दोनों पक्ष बीच झड़प में यादव सहित 5 नगर प्रहरी घायल भइल बानी। हुए झड़प में पड़ के करीब 1 दर्जन व्यापारी भी घायल भइल नेपाल तरकारी फल फूल खुदरा व्यापारी संघ के अध्यक्ष दीपलाल शाह बतनी। रौतहट में करंट लाके एक जने की मृत्यु भइल बाटे। कालगढ़ नगरपालिका 8 स्थित बसबीटी जिंगड़िया के 50 वर्षीय शेख शाह मोहम्मद के करंट लाके मृत्यु भइल बाटे। अपने घर में विद्युतीय हीटर में खाना पकावे के क्रम में करंट लाके शेख की मृत्यु भइल इलाका प्रहरी कार्यालय गढ़बरा के प्रमुख प्रहरी नायब परीक्षक ओम प्रकाश खनाल जानकारी देनी। इस संगे रौतहट में ई आर्थिक वर्ष में करंट लाके मृत्यु होखे वाला के संख्या 12 पुगल जिला प्रहरी कार्यालय रौतहट जनैले बा। ऐसा ही सप्तारी में भी करंट लाके एक जने की मृत्यु भइल बाटे। बीतल रात जिला के सुरुंगा नगरपालिका 5 कुसहा रहे वाला 65 वर्षीय हवाई चौधरी के करंट लाके मृत्यु भइल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जनैले बाटे। घर में विद्युत के तार जोड़े के क्रम में अचानक करंट लाके घायल भइल उनका के इलाज के खातिर सप्तऋषि अस्पताल लहान सिरहा में पहुंचैला में इलाज के क्रम में मृत्यु भइल प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब परीक्षक नरेश कुमार सिंह जानकारी देनी। इस संबंध में थप अनुसंधान हो रहल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जनैले बाटे। सप्तारी प्रहरी प्रतिबंधित लागू औषध सहित 2 जने के पकड़ाव कइल बाटे। पकड़ाव करे वाला में सुनपा एक 15 कट्ठे के अनुज कुमार केसी घनश्याम राउत रहल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जनैले बाटे। सप्तारी के 15 कट्ठे में लागू औषध के कारोबार हो रहल सूचना के आधार में इलाका प्रहरी कार्यालय भेड़िया से खटल प्रहरी टोली 2 जने के लागू औषध सहित पकड़ाव कइल बाटे। सूचना बमोजिम के घर में रीतपूर्वक खान तलाशी कैले पर एस्पास्मो प्रोक्सीवो प्लस लेखल टैबलेट 224 पीस डायलैक्स डीसी उल्लेख भइल 159 बोतल कोरेक्स आ गांजा 200 ग्राम बरामद कल गेल प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब परीक्षक नरेश कुमार सिंह जानकारी देनी। पकड़ाव पूर्व 2 जने के सप्तरी जिला अदालत से म्याद लेके थप अनुसंधान शुरू कल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जनैले बाटे। आचार संहिता विपरीत काम कैल 200 से ज़्यादा प्रहरी कर्मचारी कार्रवाई में पड़ल बाटे। आर्थिक वर्ष 2079-80 के सावन से जेठ मसान तक 11 महीना बढ़िया काम करे वाला प्रहरी के पुरस्कृत कल गेल बाटे। तो आचरण विपरीत कार्य में लागल प्रहरी के एन नियमावली अनुसार कार्रवाई भइल बाटे। 8 जिला से उत्कृष्ट कार्य करे वाला 791 जने प्रहरी के विविध विधा से पुरस्कृत कल गेल बाटे। तो आचरण विपरीत करे वाला 273 जने प्रहरी की कार्रवाई कल गेल। मध्य प्रदेश प्रहरी कार्यालय जनकपुर के प्रमुख एवं प्रहरी नायब महानिरीक्षक जनक भट्टाई बताइनी। पुरस्कृत होके वाला में 6 जने प्रहरी वरिष्ठ परीक्षक, 13 प्रहरी परीक्षक, 27 जने प्रहरी नायब परीक्षक, 59 जने प्रहरी निरीक्षक, 45 जने प्रहरी वरिष्ठ नायब निरीक्षक आ प्रहरी नायब निरीक्षक बानी। ऐसा ही प्रहरी सहायक निरीक्षक 111 जने, प्रहरी वरिष्ठ हवलदार 57, प्रहरी हवलदार 113, प्रहरी सहायक हवलदार 161, प्रहरी जवान 134 से एक प्रशिक्षार्थी प्रहरी जवान 19 जने प्रहरी कार्यालय सहायक के पुरस्कृत कल गेल वहाँ के बतैल बानी। ऐसे ही प्रहरी आचरण विविध कार्य करे वाला 273 जने प्रहरी के प्रहरी नियमावली अनुसार कार्रवाई भइल मध्य प्रदेश प्रहरी कार्यालय जनकपुर जानकारी दिल बाटे।
उक्त अनुसार प्रहरी जवान से लेकर प्रहरी निरीक्षक तक कार्रवाई में पड़ल बा लोग। 6 जने प्रहरी निरीक्षक, 4 जने प्रहरी वरिष्ठ नायब निरीक्षक, 9 जने प्रहरी नायब निरीक्षक, 17 जने प्रहरी सहायक निरीक्षक, 12 जने प्रहरी वरिष्ठ हवलदार, 55 जने प्रहरी हवलदार, 52 जने प्रहरी सहायक हवलदार, 103 जने प्रहरी जवान, प्रशिक्षार्थी प्रहरी जवान और 6 जने प्रहरी कार्यालय सहयोगी कार्रवाई में पड़ल बानी। 8 जिला से 128 जने के नाम सहित 40 जना निलंबन, 24 जने के ग्रेड घटुआ, 22 जने के ग्रेड रोका, 14 जने के पदोन्नति रोका, 13 जने के सेवा से हटावल गई, 10 जने के सचेत करावल गई, 8 जने के सेवा अंत करावल गई बाटे। मीटर ब्याज के साहू सब से लिहल 8 बीघा जमीन पीड़ित सब फिरता ले लेबा। गृह मंत्रालय के अनुसार उ लोग अभी तक 8 बीघा 8 कट्ठा 9 धुर जमीन फिरता मिलल और मेल मिलाप मार्फत फिरता होकर क्रम जारी रहल बाटे। ये सही जगह फिरता पाए वाला में 35 जने पीड़ित रहल बाटे। सरकार से पूर्व न्यायाधीश गौरी बहादुर कार्की के अध्यक्षता में गठन कैल अनुचित लेन देन मीटर ब्याज संबंधी जांच बूझ आयोग से अभी मेल मिलाप मार्फत समस्या समाधान के प्राथमिकता दे के काम आगे बढ़ावल गई बाटे। आयोग के सदस्य उत्तम राज सुवेदी पीड़ित सबके देश भर अभी तक करीब 24,000 उजूरी दियल आ उ मध्य 1,500 से जितना उजूरी में मेल मिलाप करल जानकारी दिले बानी। इससे पहले सरकार जिला प्रशासन कार्यालय मार्फत उजूरी दे सके के व्यवस्था कैले रहे। आयोग के सदस्य सुवेदी के अनुसार परछेट भइल उजूरी मध्य 30% अदालत से फैसला भइल मुद्दा सब बाटे। इससे पहले अदालत से पीड़ित विरुद्ध फैसला भइल कहत पीड़ित सब ओकर निर्णय खारिजी होके के मांग कैले रहे। आयोग अभी मेल मिलाप के ही प्राथमिकता दिहल आ मेल मिलाप होके न सकल गंभीर प्रकृति के घटना के विषय में मात्र कार्रवाई के लागी सिफारिश करे के वहाँ के बतैले बनी। नेपाल सरकार जांचबूझ आयोग एन 2026 के दफा 3 के उप दफा 2 से दिहल अधिकार प्रयोग करके अनुचित लेन देन मीटर ब्याज संबंध में जांचबूझ करेला गत चैत 20 गते निर्णय अनुसार जांचबूझ आयोग गठन कैले रहे। ये आसार 25 गते से आयोग के म्याद समाप्त भइले बाद सरकार पुनः 3 महीने के खातिर म्याद थप कैले बाटे। आयोग से बैसक 27 गते से लेकर धमसा के जनकपुर में कार्यालय में स्थापना करके कार्य संचालन कर रहा बा। वीरगंज महानगर पालिका महानगर भीतर 15 गो विद्यालय के कार्रवाई कैले बाटे। एकीकृत शैक्षिक व्यवस्थापन सूचना प्रणाली IEMIS सॉफ्टवेयर न लेवे के लेला पर भी अध्यावधिक न करे के विद्यालय के कार्रवाई कैले बाटे। महानगर पालिका अंतर्गत शैक्षिक प्रशासन महाशाखा से काल सूचना प्रकाशित करके IEMIS न लिहल आले के भी अवधि न कैल पशुपति शिक्षा मंदिर, पॉपुलर इंग्लिश बोर्डिंग स्कूल, पीस जोन एकेडमी, शांति निकेतन इंग्लिश प्राइमरी स्कूल, ज्ञान निकेतन इंग्लिश बोर्डिंग स्कूल, बाबा इंग्लिश बोर्डिंग स्कूल, स्माइल एकेडमी स्कूल, नर्सिंग पब्लिक इंग्लिश बोर्डिंग स्कूल, वीरगंज पब्लिक सेकेंडरी स्कूल, नारायणी एकेडमी, कुमुद्दीनी एकेडमी, हंसराज इंग्लिश बोर्डिंग स्कूल, दिव्य प्रकाश एकेडमी, सुफा आइडियल एकेडमी, सावित्री नेशनल स्कूल के कार्रवाई स्वरूप जरिमाना कैल गेल जनावल बैठे। IEMIS लेके भी अवधिक न करे वाले विद्यालय के 5,000, न लिहल विद्यालय के 10,000 के दर से जरिमाना कल गेल शैक्षिक प्रशासन महाशाखा प्रमुख अरविंद्र लाल कर्ण बतैनी। पहलका चरण में जरिमाना मात्र कल गेल IEMIS लेवेला अवधि करेला अटेर करे वाला थप के कार्रवाई करे के वहाँ के बतैले बानी। सरकार से प्रस्तुत कल आर्थिक वर्ष 2080-81 के राजस्व तथा व्यय के वार्षिक अनुमान बजट राष्ट्रीय सभा से पारित भइल बाटे। आज बैठल राष्ट्रीय सभा बैठक से प्रतिनिधि सभा से संदेश सहित प्राप्त विनियोजन विधेयक 2080 बहुमत से पारित कैले बाटे। बैठक में अर्थमंत्री डॉक्टर प्रकाश शरण महत प्रतिनिधि सभा से संदेश सहित प्राप्त विनियोजन विधेयक 2080 के पारित कैल जाओ कह के प्रस्ताव प्रस्तुत कैले रहनी। उक्त विधेयक में बैठक से बहुमत से पारित कैले बाटे। उससे पहले विनियोजन विधेयक 2080 अंतर्गत विभिन्न शीर्षक में प्रस्तुत खर्च कटौती के प्रस्ताव बहुमत से स्वीकृत भइल बाटे। आज ही बैठक में विनियोजन विधेयक 2080 अंतर्गत विभिन्न शीर्षक ऊपर छलफल उठल प्रश्न के संबंधित मंत्री साहब जवाब दिले रहनी। प्रतिनिधि सभा से आषाढ़ 13 गते से बजट पारित भइल रहे। सरकार गत जेठ 15 गते संघीय संसद के दोनों सदन में आवेला आर्थिक वर्ष के बजट प्रस्तुत कैले रहे। देश के विभिन्न भूभाग में सवेरे से वर्षा हो रहा बाटे। कोसी, मध्य बागमती, गंडकी, लुम्बिनी प्रदेश के कुछ आ बाकी प्रदेश के कमे स्थान में हल्का से लेके मध्यम वर्षा हो रहा बाटे। मधेश कोसी प्रदेश के कुछ स्थान में भारी वर्षा हो रहा बा। सुनसरी के धरान, चतरा तथा झापा के कनकाई, अनारमनी, बीरता, चंद्रगढ़ी एयरपोर्ट तथा आसपास के क्षेत्र में मध्यम से भारी वर्षा हो रहा बाटे। उक्त स्थान होके बहवाला बीरिंग, कनकाई लगायत नदी तथा नदी सब में आकस्मिक बाढ़ के जोखिम रहला से तटीय क्षेत्र तथा डुबान हो रहल कम
पातर भूभाग में रहे वाला उच्च सतर्कता अपनावे के परी के बाढ़ी पूर्वानुमान महाशाखा जनल बाटे। कोसी प्रदेश के कुछ स्थान में मेघगर्जन चट्टांग सहित भारी वर्षा के समेत संभावना रहल बा। मध्य प्रदेश आ कोसी प्रदेश के तराई के बहुत स्थान में हवा उरी के भी संभावना रहल जल तथा मौसम विभाग जनैले बाटे। रात के देश भर सामान्य से लेकर पूर्ण बदली रही। सभी प्रदेश के कुछ स्थान में हल्का से लेकर मध्यम वर्षा के संभावना रहल बाटे। कोसी आ गंडकी प्रदेश के कमे स्थान सब में मेघ गर्जन चट्टांग सहित भारी वर्षा के संभावना समेत रहल बाटे। भारत में टमाटर के मूल्य बढ़त गइले बाद केंद्र सरकार बिहान से खुदरा बाजार में सहूलियत दर में बिक्री करे वाला भइल बाटे। देश के बहुत ऐसा जगह में टमाटर के मूल्य प्रति किलो 200 भारू तक पुगल बाटे। भारत के उपभोक्ता मामला मंत्रालय से दिल्ली, एनसीआर, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल में सहूलियत दर में टमाटर बिक्री करे वाला जनैल बाटे। उपभोक्ता मामला सचिव रोहित कुमार समाचार एजेंसी पीटीआई से दिहल जानकारी अनुसार सरकार संबंधित क्षेत्र में टमाटर के अभी के मूल्य से 30% कम मूल्य में नागरिक के दी। एकरा खातिर केंद्र उत्पादन राज्य कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश से टमाटर खरीद करे के निर्णय कैले बाटे। सरकार इससे पहले प्याज के मूल्य आकाश छूला बाद भी खुद खरीद करके उपभोक्ता के सस्ता में दिले रहे। टमाटर जल्दी सड़े वाला भइला से ई काम चुनौतीपूर्ण रहल सरकार जनैले बाटे। 12 जिला के सिमरौनगढ़ में रहल रेडियो बादल 89 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट लाइन के www.radiobadal.com हाम्र पात्रो नेपाली पात्रो ऐसे ही सर्लाही जिला के गोड़ेता में रहल धड़कन FM 91.8 मेगाहर्ट्ज तथा इंटरनेट लाइन के www.dhadkanfm.com हाम्र पात्रो और नेपाली पात्रो में एक साथ प्रसारण हो रहल। बादल खबर से प्राविधिक मित्र रोस्तम सहित हम नूर आलम बादशाह के विदा दी। नमस्कार।